सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जहाँ बहुत बड़ खबर अभी तक के आ रहल बाटे। जहाँ रउआ लोग के बता दी कि भोजपुरी के सुपरस्टार दिनेश लाल यादव रिकॉर्ड पर रिकॉर्ड ध्वस्त करते जा रहल बारन। 2017 में इतना बम्पर ओपनिंग मिलल बाटे फिल्म, जो फिल्म के नाम है निरहुआ हिंदुस्तानी 2। सारा फिल्म के बोलती बंद कर देले बा। जी हाँ, सारा रिकॉर्ड तो ध्वस्त कइबे कइलन। अब कमाई के भी रिकॉर्ड दिनेश लाल यादव निरहुआ के फिल्म निरहुआ हिंदुस्तानी 2 सारा फिल्म के रिकॉर्ड ध्वस्त करत नजर आ गइल बटे। जी हाँ, रुआ लोग सुने तो दांतों तले उंगली चबावे पर मजबूर हो जाए। काहे कि एकरा पहले पवन सिंह के फिल्म सत्या कौन जोन कमाई कइले रहे, खेसारी लाल यादव के फिल्म मेहंदी लगा के रखना जोन कमाई कइले रहे, इस सारा के कमाई के रिकॉर्ड बीट कर देले बने दिनेश लाल यादव निरहुआ उनकर फिल्म निरहुआ हिंदुस्तानी 2। ऐसे रुआ लोग समझ सकत नहीं कि फिल्म में कैसन मैटर बाटे, कितना दम बाटे कि ये लोग के फिल्म सुपर डुपर हिट मार्केट में गइल बाटे। आ ओकरे देन बाटे कि इतना जबरदस्त ओपनिंग मिलल बा पूरा यूपी बिहार झारखंड में। जहाँ जहाँ ये फिल्म लागल बा तहाँ तहाँ से बम्पर ओपनिंग करके ले आइल बाटे। रुआ लोग सुने तो रुआ लोग जरूर 2 मिनट खातिर सस्पेंस हो जाए। जी हाँ, रुआ लोग को बता दी कि मात्र 3 दिन अभी फिल्म के गइल हटे, मात्र 3 दिन गइल हटे अभी फिल्म के। अब फिल्म के कमाई भइल बाटे 1 करोड़ रुपया। अब समझ सकतनी कि जौन सत्या 1 हफ्ता में 75 लाख रुपया कमैले रहे, मात्र 3 दिन में दिनेश लाल यादव निरहुआ फिल्म निरहुआ हिंदुस्तानी 2 कमाई कइले बा 1 करोड़ रुपया। अब समझी कि अभी 1 हफ्ता बाकी हो जाई, 3 दिन बाकी, 4 दिन अभी बाकी बाटे इस सप्ताह में। अब सोची कि कितना आमदनी हुई है फिल्म से। अब रुआ लोग खुद समझ सकतनी। भोजपुरी के ताजा तरीन खबर रुआ लोग के बीच सही हमनी के लियावत रहे। बस लाल बटन दबा के जौन सब्सक्राइब वाला बटन बा ओकरा के दबाई और छपरा जिला के अभी सब्सक्राइब करी और